तो एक नखत सिंधुना रो परचो कठे सिंजगरो गांव रो। सिंजगरो नखत बना री धाम। अरे, अरे। हाँ, नखत बना रो किसी प्रकार रो परचो होयो भाया। अर अणे रो ही नुवो परचो ताजो। वाह। बेरासर रो बीकानेर जिले में। जय हो, नोखा तहसील। नोखा तहसील रे माने बेरासर गांव। अरे। देखो कुंकड़ी और बेरासर भेळो बजे। वाह। बेरासर गांव रो कालू जी नाम रायको। और ओकर महाराज बंजारिया हिंदू वाला रा ट्यूबवेल। जय हो। हर किसी प्रकार भाया कालू जी रे घरे माने नखत बना परचो देवे कितने। ये धनजस। परचो देऊं नखतेसर रो, हरे गांव बेरासर मा। रायका रे घर में सिद्ध आयो, हरे जागी सिंह गुरु धाम। हरे सुर सती शिवरू में शारदा मैया। हे गणपत गोपाल रही। हे सुर सती शिवरू शारदा। धोळका तहसील में। वाह। और कालूजी जाव राईका। हाँ। अब ट्यूबवेल बावे सिंधु वाले ओंकार महाराज पंचारिया रो। हाँ। और अठीने संवत 2077 रे मांयने। हाँ। मार्च रो महीनो 28 तारीख। वाह। और हिंजा री 7 बजे री टेम। ए दिया बत्ती री। और कालूजी रो बेटो जीतू नाम। हाँ। और दिया अगरबत्ती करने जावे, देख लो भाया भगवान रे मंदिर आगे। अरे, अरे। अरे बी टेम रे मांयने भाया, ज्यों ही मंदिर रे माथे चढ़ण लागे। हाँ। अरे अठीने पग रे मांयने पान लाग्यो बड़ो भयंकर। हाँ, भारी। रू रू रे मांयने मूंजा फूट गया। अरे। और शरीर उठे नहीं। हाँ। और हालत इतनी खराब हुई। वाह। चिल्लाटी मारी और कालूजी दौड़ रहा नेड़ा। हाँ। हालत देखी छोरे री। छोरो बेहोश। और छोरे ने उठायो। हाँ। सिंधु गांव रे मांयने लेर आया। अरे, अरे। जठे मांगीलाल सोनी। वाह। सिंजगुरु वाला। हाँ। नगतपुरा री धाम रा पुजारी जिका दुकान करे सोने चांदी री। अरे, अरे। सिंधु गांव रे मांयने लावे। हाँ। और मांगीलाल तो बी टेम दुकान में नहीं। हाँ। नोखे ग्योड़ो। अरे, दो संजोग। और अठीने भाई घनश्याम पंचारिया। हाँ। जिका रे घरे आगे दुकान। हाँ। मांगीलाल री। अबे घनश्याम ने हेलो करे। हाँ। कालूजी। हाँ। कह्यो घनश्याम महाराज। हाँ। मैं मांगीलाल जी पुजारी हरी सीताराम, बे कठीने गया हो? अरे। कह्यो कालूजी, बे तो दुकान बढ़ार गया परा। हाँ। नोखे कानी ग्योड़ा है। वाह। कह्यो फोन करो बियां ने। अरे, फुर्ती हूँ। फुर्ती हूँ फोन लगाओ। जय हो। छोरे री हालत, मूंजा तर तर फूट रिया है शरीर रे मांयने। हाँ। और हालत बिगड़ती जा रही है। अरे। अब बी टेम रे मांयने। हाँ। घनश्याम किसी प्रकार मांगीलाल ने फोन लगावे, कांई कहे? ये ढंग से। अरे फोन मिलायो जाय, हे बीरा नोखा मंडी मांय। अरे घनश्याम फोन मिलावे मांगीलाल ने नोखा मंडी मांय। नो फोन मिलायो मांगीलाल ने, अरे सिंधु गांव सेवा। अरे सिंधु गांव से फोन मिलायो नोखा मंडी मांय। सिंधु गांव से फोन मिलायो नोखा मंडी मांय। अरे घनो फोन मिलायो, घनो फोन मिलायो, मांगीलाल ने नोखा मंडी मांय। अरे मांगीलाल सीता रा शरणे, सीता री सेवा जाण। मांगीलाल सीता रो सेवक, सीता री सेवा जाण। अरे हुक्म दियो सिद्ध सोलंकी लावो सिद्ध गुरु गांव। हुक्म दियो सिद्ध सोलंकी लावो सिद्ध गुरु गांव। ए कन्नू फोन मिलायो, कन्नू फोन मिलायो, मांगीलाल ने नोखा। ए कन्नू फोन मिलायो, मांगीलाल ने नोखा। हे ओ। जय नखेश्वरा की, धूणे रे श्याम की। जय हो, देख लो भाया, नुवो साल लागे है। जय हो, या भूखा का छूटना हारू होया। अरे अठीने कालूजी रे बेटे रा प्राण बचे है, नगद बना बचावे है। अरे अठीने नुवो साल रो भाया कोड। आज सिंध गुरु धाम रे माथे। एक बार तन मन सच्ची भावना जयकारो लगाया। जय बोलो डॉक्टर सिद्ध बाबा की, सिद्ध गुरु धाम की, कुंभा नाडी धाम की, धूणे रे श्याम की, पांडी नाडी धाम की। विशेष कृपा। वाह। अरे चमकी फेर दी हमारे ऊपर कने। अरे। अब घनश्याम फोन मिलावे। अच्छा। सिंधु गांव रो पंचारियो। ए मांगीलाल जी ने। मांगीलाल जी ने। हाँ। अर मांगीलाल गेवड़ो नोखा मंडी। अरे। अर नोखा मंडी रे मांयने फोन उठार बात करी। वाह। के मांगीलाल भाई थे हो कठे? अने के हूँ तो नोखा मंडी हूँ भाई। हाँ। बोल कोई काम पड़ियो? कह दो, कह दो। केयो, ए बेरासर वाला कालू जी आवड़ा है राई का। हाँ। अर बेटे जीतू ने पान लाग्यो बड़ो भयंकर। अरे। रूं रूं रे मांयने मूंजा फूटोड़ा है। हाँ। अर कदासी थे बना ने हिवरो। अरे। अर बना अगर सहाय कर दे तो। हाँ। जहर निवण करण वाला कलयुग रे मांयने नगद बना ई है। जय हो। कांई इलाज करां? हाँ। मांगीलाल के भाई म्हां कने कांई इलाज है? हाँ। थे यां करो, हाँ। बना री धाम लियो सिद्ध गुरु। अरे। अरे बिल जरूर बना तैयार करेला। हाँ सा। विश्वास रख्या धाम माथे लियो। संकट मेट। मोड़ो ना करो ना। हाँ। मैं आऊं गांव। वाह। अर थे लाओ सिद्ध गुरु गांव। अरे। अबे गाड़ी माथे घाल। हाँ। और कालू जी राई को जीतू ने ले और सिद्ध गुरु आवे कुंभानाडी धाम माथे। अरे, अरे। अर बठी मांगीलाल पहुंचे। हाँ। अर कांई सिद्धां री असवारी आवे। आवे। अर कांई हुक्म होवे मांगीलाल ने, कांई केवे। अरे वीरा दिन दिन रे सिद्धां री लीला, दिन दिन रे महिमा। अरे मैं मारो पार नहीं पायो रे सिद्ध। अरे लीला रो पार नहीं पायो रे। अरे बेरासर में परचो दीनो। अरे राई केरा प्राण बचाया। सीता री धाम माथे। हाँ सा। सिद्ध गुरु कुंभानाडी धाम माथे। अरे। अरे अठीने कालूजी। हाँ सा। बेटे जीतू ने लेर सीता री धाम माथे पहुंचिया। अरे। आगे मिंदर रे ताळो मारियोड़ो। वाह। अब क्या पुजारी तो नोखा मंडी गियोड़ा। हाँ। राजू जी नोखे रेवे। जय हो। और ताळो मारियोड़ो। हाँ। आर देखी तो कियो हमें मिंदर ही खुलो कोनी। अरे। पण भाई विश्वास होवे नी। जिकां रे मिंदर मते ही खुले। मिंदर ऑटोमेटिक खुले। हाँ। नियम में दर्शन होणा हरू हो जीवे। अरे घट में बिराजे भगवान, मिंदर में काई ढूंढती फिरे। ढूंढती फिरे, आ बात है। जियो। अठीने। हाँ। मांगीलाल। अरे। कालू जी ने कियो के थे धूणी आगे लेवो जीतू ने। हाँ। अब धूणी आगे ले जार बैठाणियो। जय हो। अर धूणाली भभूति। जय हो। ले और जठे डंक लागोड़ा बी जगह रगड़नी हरू करी। वाह। अर मूंजा फूटोड़ा बियां रे माथे भभूति लगाई सीता री। अरे, अरे। अर मोली रो तोतण पड़ियो, सात गांठा दे तांती बांधी। ए नगद बना रो नाम ले। नगद बना रो नाम ले रे। जियो। अर कयो बना बचावण वाला आप ही हो। हाँ। मैं तो कीं को जाणूं नी। वाह। अब बी टेम रे मांयने भभूति लगा। अरे। अर पग ने पीचणो हरू करियो झालर, बी टेम रादड़ निकलणो हरू हुयो रसी। हाँ। क्या मूंजा फूटोड़ा होता शरीर रे मांयने। जहर फैलोड़ो होतो। जहर फैलोड़ो, पग ने झाल पीचणो हरू करियो, रसी रादड़ निकलणो हरू हुयो पग रे मांय। अरे। अर 10 मिनटां ऊं कयो के ले जीतू खड़ो। हाँ, फेरी दे भाई। बना री धाम आगे जार फेरी लगा। वाह। जीतू बैठो होयो। हाँ। अर का तो बेइज्जती कोन नहीं जरा पग टिकणो हरू हो गयो। जय हो। अर बैठो और सीता री धाम रे आगे सात फेरा लगाई। अरे, अरे। जय बोलो नगद सिद्ध बना की। जय हो। धूणे रे श्याम की। जय हो। अब फेरी लगार बैठ्यो। हाँ। जार पूछो के जीतू थारे कियां है? के म्हारे आराम है, चुप। अरे, अरे। की। जय हो। सिद्ध गुरु धाम की। जय हो। अब जीतू नगद बना री धाम आगे फेरी लगाई। और सात फेरी लगार बैठ्यो और मांगीलाल कियो के कियां जीतू? हाँ। के म्हारे चोखी तरह आराम है। अरे, अरे। नगद बना ने धन्यवाद है। वाह। जिको मने हा ही को आवे ओनु, लेकिन हमें म्हारे चोखी तरह आराम है। जय हो। कयो हमें बना री धाम आगे फेरी लगा ली। आस। अर हालो गांव पाछा। वाह। अबे सिंधु आवे। आवे। अर मांगीलाल ही हागे आवे। आवे। अर कयो हमें घणो कीं करने री जरूरत कोनी। हाँ। 2-3 दिन हूँ अठे हिंदू आऊँ दुकान में ही। अरे सा। तू अठे यार झाड़ो लगा ले मां कनूं। वाह। अब मांगीलाल कनूं जीतू तीन झाड़ा और लगाया। अरे। अर तीसरे झाड़े रे मांयने एकदम पूरी तरह आराम आ गयो। वाह। अर जीतू सिद्धां रा गुण गावणा हरू करिया। जय हो। अर कालू जी राई को आत्मा रे मांयने खुशी होया। हाँ। अर कोड ऊं प्रेम ऊं, वाह। अर भाव ऊं सिद्धां री धाम आवे हिंज गुरु। अरे। अर किसी प्रकार फेरी लगावे अर कांई बना रा गुण गावे। ये जान दे। हरे बीरा जागी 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 रे, हे सिंज गुरु मैं धाम जागी बना जागी जागी जागी। जसोलगढ़ गांव रे मांयने कालूराम जी राईके रे लड़के ने जीतू ने पान लागोड़े रा प्राण बचाया। अर ओ पर्चो आपने गुरु कृपा डीजे साउंड में ही मिलेला। सिंध गुरु ताराचंद जी सोनी कने लाइव वीडियो में भी ओ पर्चो आप सुण सको। और ऑपरेटिंग कर्ता गोपाल जी शर्मा नोखा निवासी। अर गायक कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया और बियांरा लड़का भगवान जी पंचारिया। रिदम पर साथ दे रिया है राजस्थान रा नंबर 1 ढोलक प्लेयर इमामुद्दीन भाई मुंडवा। और हांकारा पर और झींझां में सहयोग दिया है भैरूराम जी उपाध्याय देशनोक आळा। आओ भैरू महाराज, यांरो हाको हगळा नाऊं भारी है। अर ज्यां शरीर में ही भारी है। और सहयोग कलाकार में अर्जुन भाई, सिंध गुरु निवासी, अठीने म्हारे मुलाराम जी खाती घणी घणी राग करिया करे। वो जागी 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 पीरा, सिंध गुरु धाम जागी बना जागी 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 रे। सिधारे धाम रा पुजारी रामेश्वर जी सोनी, धर्मचंद जी सोनी और भाई मांगीलाल जी सोनी, जिकां रे हाथों उपकार होयो भाया। नखत बना री धाम बाबू महाराज रे घर रे मांयने सिधारी धाम है भाया, कोई आओ तो दर्शन करिया भाई जरूर। हरे गांव रे सिंध गुरु मांयने, हरे परचो दियो सिद्ध सोलंकी, हरे बेरासर गांव में। हरे सिंध गुरु जागी थारी धाम बना, सिंध गुरु जागी थारी धाम। जय नखत बना की, धूणे रे श्याम की, सिद्धराव सोलंकी महाराज की। इसी प्रकार रो परचो भाया बेरासर गांव रे मांयने कालू जी राईके रे लड़के रा प्राण बचाया। अरे भगत कई कई कह नी, मुंडो होवे जितनी बात, आ तो कूड़ा गावे। तो जिको भाई ने परचो होयो नी, वो खुद सेंधे आज अठे विराजमान है। कालू जी राईको ही अठे विराजमान है, ने बियांरो लड़को जीतू ही अठे विराजमान है। प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत कोनी है, भाई अठे बैठो है, बियां ने आप पूछ सको। ए 100 रुपया।